ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अभिषेक के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। स्वच्छता ही सेवा पखवाड़ा के तहत प्रदेश के अब्बड़ अकन जिला म आने-आने कार्यक्रम आयोजित करे जावत हे। मणिपुर म काली असम राइफल के दल ऊपर उग्रवादी हमला म छत्तीसगढ़ के एक जवान सहित दू जवान शहीद। अउ रेलवे ह डोंगरगढ़ के मां बमलेश्वरी मंदिर म नवरात्र तिहार के दौरान भक्त मन के सुविधा बर कुछेक रेलगाड़ी ल डोंगरगढ़ अउ रायपुर तक अस्थायी रूप ले बढ़ाए के ले हे निर्णय। अब समाचार विस्तार ले। स्वच्छता ही सेवा पखवाड़ा के तहत प्रदेश के अब्बड़ अकन जिला मन म आने-आने कार्यक्रम आयोजित करे जावत हे। इही कड़ी म मुंगेली जिला के विज्ञान केंद्र चमारी म आने-आने आयोजन करे गिस। एमा शासकीय कार्यालय, शैक्षणिक संस्थान अउ सार्वजनिक जगह म अधिकारी, कर्मचारी मन, विद्यार्थी अउ आम लोगन मन सफाई के शपथ लीन। उहें, सक्ती जिला म नशा मुक्त भारत अभियान बर मिनी मैराथन रैली के आयोजन करे गिस। ए मौका म कलेक्टर अमृत विकास टोपनो ह अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी अउ आम लोगन मन ल नशा मुक्त भारत बर शपथ देवाइन। इही जिला के हरदी गांव म रक्तदान अउ स्वास्थ्य शिविर के आयोजन करे गिस। कार्यक्रम म स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह शामिल होइन। ओमन शिविर के जायजा लीन अउ लोगन ल मुफ्त दवाई अउ चश्मा घलो बांटिन। एती, स्वच्छता ही सेवा अभियान के तहत कोरिया जिला मुख्यालय बैकुंठपुर म नमो दौड़ के आयोजन करे गिस। ए दौड़ घड़ी चौक ले शुरू होके आने-आने रद्दा ले होत हुए मिनी स्टेडियम म पूरा होइस। ए दौड़ म स्कूल अउ कॉलेज के पढ़इया लइका मन, भारत स्काउट गाइड, एनसीसी, एनएसएस अउ स्थानीय जनप्रतिनिधि संग आम मनखे मन घलो शामिल होइन। उहें, गौरेला पेंड्रा मरवाही जिला के गौरेला म स्वच्छता रैली निकाले गिस। ए मौका म कलेक्टर लीना कमलेश मंडावी ह अधिकारी कर्मचारी मन ल सफाई के शपथ देवाइन। स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान के तहत कुछेक दिन म प्रदेश भर म आने-आने कार्यक्रम करे जावत हे। इही कड़ी म कोरिया जिला के स्कूल, कॉलेज अउ छात्रावास म विद्यार्थी मन ल मासिक धर्म, सफाई, एनीमिया के रोकथाम अउ रोग ले स्वस्थ जीवन के महत्व ऊपर जागरूक करे गिस। ओती, कोंडागांव जिला म ए अभियान के तहत चलत हुए आने-आने स्वास्थ्य शिविर म लोगन के स्वास्थ्य जांच करे जावत हे। ए दौरान जिला भर म स्वास्थ्य सेवा उपलब्ध कराए के उद्देश्य ले एनीमिया जांच, पोषण परामर्श, महतारी अउ लइका के स्वास्थ्य देखभाल, स्वच्छता जागरूकता अउ मानसिक स्वास्थ्य ले जुड़े सत्र आयोजित करे जावत हे। ए अभियान ह 2 अक्टूबर तक चलही। एकरे जइसन नारायणपुर जिला के धनोरा के सीओबी परिसर म भारत तिब्बत सीमा पुलिस बल याने आईटीबीपी कोति ले स्वस्थ नारी सशक्त परिवार के तहत मुफ्त चिकित्सा शिविर आयोजित करे गिस। एमा माईलोगिन मन ल सफाई, संतुलित आहार अउ मौसमी बीमारी मन ले बचाव के जानकारी दे गिस। संगे संग नशा मुक्त भारत अभियान के तहत गांव के लोगन ल बताए गिस। ओती, बेमेतरा जिला म राष्ट्रीय पोषण माह के तहत परियोजना स्तरीय बाल मेला के आयोजन करे गिस। ए मौका म आंगनबाड़ी कार्यकर्ता अउ पर्यवेक्षक मन ल ईसीसीई काम ले अवगत कराए गिस। मेला म प्रदर्शनी ल लगा के लइका मन ल जागरूक करे गिस। सेवा अउ सुशासन यानी जन सेवा अउ सुशासन के मंत्र ऊपर चलत हुए प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अगुवई म सरकार ह प्रगति लाए बर अथक प्रयास करत हे। आज ए विशेष श्रृंखला सेवा पर्व म हमन आप मन ल बताबो कइसे मोदी सरकार ह सार्वभौमिक स्वास्थ्य कवरेज ल मजबूत करिन हे अउ गुणवत्तापूर्ण स्वास्थ्य सेवा म सुधार करिन हे। मणिपुर म काली संझा असम राइफल के दल ऊपर उग्रवादी मन कोति ले करे गए हमला म दू जवान शहीद हो गए। उहें, तीन झन आने जवान मन घायल हे। मिले जानकारी अनुसार, ए हमला म छत्तीसगढ़ के बस्तर जिला के बालेंगा गांव के एक जवान रंजीत सिंह कश्यप ह घलो शहीद हो गए हे। रंजीत पाछू महीना छुट्टी म गांव आए रिहिन अउ पाछू इतवार के ही अपन कैंप म लहुटे रिहिन। उंखर तीन झिन नोनी लइका हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह ए उग्रवादी हमला के निंदा करे हे। ओमन शहीद जवान मन ल श्रद्धांजलि देवत हुए किहिन हे कि एमन के त्याग ह देश ल रक्षा अउ एकता के रद्दा म आगू बढ़ाए बर प्रेरित करही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ न्यूज ऑन एआईआर। ट्विटर हैंडल CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। प्रतिबंधित संगठन सीपीआई माओवादी ह हथियार डारे अउ मुख्यधारा म शामिल होय के फैसला करे हे। सीपीआई माओवादी के पोलित ब्यूरो सदस्य वेणुगोपाल राव ह बतइस हे कि बदलत दुनिया अउ देश के परिस्थिति के संगे संग प्रधानमंत्री, गृहमंत्री अउ बड़का पुलिस अधिकारी मन के सरलग अपील ल देखत हुए संगठन ह हथियार डारे अउ मुख्यधारा ले जुड़े के निर्णय ले हे। ओमन किहिन हे कि सीपीआई माओवादी संगठन ह केंद्रीय गृहमंत्री या उखर कोति ले चुने गे मनखे या प्रतिनिधिमंडल ले गोठ बात करे बर तियार हे। इही बीच छत्तीसगढ़ के गृहमंत्री विजय शर्मा ह किहिन हे कि अगर माओवादी संगठन ह शांति वार्ता अउ पुनर्वास चाहत हे, त फेर बिना कोनो शर्त के हथियार डारे अउ देश के संविधान ऊपर आस्था जताए। श्री शर्मा ह आज भिलई म मीडिया संग गोठ बात करत हुए किहिन कि माओवादी संगठन ह बस्तर के विकास के रद्दा म ओमन कोति ले लगाए गए आईईडी समेत बम असन सामान ल हटावय अउ देश के संविधान ल मानत हुए लोकतांत्रिक प्रक्रिया म अपन भागीदारी निभाए। राष्ट्रीय स्वास्थ्य मिशन यानी एनएचएम कर्मचारी संघ ह पाछू 32 दिन ले चलत अपन हड़ताल ल वापस ले ले हे। कर्मचारी संघ के प्रतिनिधिमंडल ह काली रईपुर म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ले भेंट करिन। प्रतिनिधिमंडल ह मांग पूरा होए म मुख्यमंत्री के आभार जतइन अउ हड़ताल वापस ले जाए के निर्णय के जानकारी दीन। रेलवे ह डोंगरगढ़ के मां बमलेश्वरी मंदिर म नवरात्र तिहार के दौरान भक्त मन के सुविधा बर कुछेक रेलगाड़ी ल डोंगरगढ़ अउ रायपुर तक अस्थायी रूप ले बढ़ाए के निर्णय ले हे। उहें, दुरिहा वाले कुछेक एक्सप्रेस ट्रेन ल घलो डोंगरगढ़ म 22 सितंबर ले 1 अक्टूबर तक अस्थायी रूप ले व्यवस्था करे गे हे। रेलवे अनुसार गोंदिया दुरुग गोंदिया मेमू पैसेंजर ल रईपुर तक अउ रईपुर डोंगरगढ़ रईपुर मेमू पैसेंजर ल गोंदिया तक बढ़ाए गे हे। एखर अलावा डोंगरगढ़ दुरुग डोंगरगढ़ मेमू स्पेशल ट्रेन घलो चलाए जाही। उहें, अमृत भारत एक्सप्रेस ट्रेन ल उड़ीसा के ब्रह्मपुर ले गुजरात के उधना के बीच शुरू करे जाही। ए ट्रेन ओडिशा ले गुजरात तक सीधा लंबा दूरी के कनेक्टिविटी देही अउ पूर्वी, मध्य अउ पश्चिम भारत के अब्बड़ अकन बड़का जिला अउ शहर ल जोड़ही। ए ट्रेन के रद्दा म दक्षिण पूर्व मध्य रेलवे के रईपुर अउ गोंदिया स्टेशन शामिल हे। इही बीच, दक्षिण पूर्व मध्य रेलवे चक्रधरपुर अउ खड़गपुर मंडल म आदिवासी कुड़मी समाज कोति ले आने-आने स्टेशन अउ लेवल क्रॉसिंग गेट म आंदोलन करे जाए के कारण अब्बड़ अकन रेलगाड़ी के अवई-जवई प्रभावित होए हे। एमन म लोकमान्य तिलक टर्मिनस, दुरुग आरा, नेताजी सुभाष चंद्र बोस इतवारी टाटानगर, चेरापल्ली पटना, वास्को डिगामा जसीडीह अउ पुणे हावड़ा एक्सप्रेस ट्रेन शामिल हवय। अउ अब थोरकुन समाचार सार म। छत्तीसगढ़ व्यावसायिक परीक्षा मंडल यानी व्यापम कोति ले राखे गए प्रयोगशाला तकनीशियन भर्ती परीक्षा 2023 के चयन सूची जारी कर दे गे हे। चयनित अभ्यर्थी मन के दस्तावेज सत्यापन 22 ले 25 सितंबर तक नवा रायपुर म करे जाही। राजधानी रईपुर के एंटी क्राइम अउ साइबर यूनिट के टीम ह काली गंज थाना क्षेत्र के एक होटल म तीन माईलोगिन समेत पांच मनखे मन ले 15 किलो ले जादा गांजा बरामद करे हे। अउ जनसंपर्क विभाग के सहायक संचालक रीनू ठाकुर के काली मुंबई म निधन होगे हे। उखर निधन ऊपर मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह दुख जताइन हे। अउ आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। स्वच्छता ही सेवा पखवाड़ा के तहत प्रदेश के अब्बड़ अकन जिला म आने-आने कार्यक्रम आयोजित करे जावत हे। मणिपुर म काली असम राइफल के दल ऊपर उग्रवादी हमला म छत्तीसगढ़ के एक जवान सहित दू जवान शहीद। अउ रेलवे ह डोंगरगढ़ के मां बमलेश्वरी मंदिर म नवरात्र तिहार के दौरान भक्त मन के सुविधा बर कुछेक रेलगाड़ी ल डोंगरगढ़ अउ रईपुर तक अस्थायी रूप ले बढ़ाए के निर्णय ले हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।